यानि धा भूतानि समागतानि भूमानि वा यानि वा अन्तरिक्षे सबेव भूता सुमना भवन्तु अतोऽपि सत्कर्त्स्या शृण्वन्तु भासितम् तस्मा हि भूतानि सामित्थ सबे मित्तं करोतमानुष्यापजाय दिवा जरट्टो जहरन्ति ये बलिं तस्मा हीने रक्षतापमत्ता यं किञ्चिवित्तं मिधावाहुरं वा सज्ञसुवायं रतनं पनीतं ननो समं मद्धि तत्थागतेन इदम्पि बुद्धेरतनं पनीतम् इति न सच्चिन सुवत्ति होतु खयं विरागं ममतं पनीतम् यदज जगासख्यमुनि समाहितो न तेन धम्मन समद्धि किञ्जि इदम्पि धम्मे रतनं पनीतम् इति न सच्चिन सुवत्ति होतु यं बद्धसेट्ठो परिवननायि शुचिं समाधिमानन्तरिकन्यमाहु समाधिना तेन समो न विज्जति इदम्पि धम्मे रतनं पनीतम् इति न सच्चिन सुवत्ति होतु ये पुग्गलार्थशतं पसट्ठा जट्टारि एतानि युगानि होन्ति ते दक्षिणया सुगतस्य सावका एतेषु दिनानि महोत्फलानि इदम्पि संगे रतनं पनीतम् इति न सच्चिन सुवत्ति होतु ये सुपयुक्ता मनसा तलेन निकामिनो गौतमशासनं हि ते पत्तिपत्तामतं विगेह लट्ठामुधानि भूतिं भुञ्जमाना इदम्पि संगे रतनं पनीतम् इति न सच्चिन सुवत्ति होतु यथिन्दखिलो पठविंसितोऽस्य जतुभिवातिभियसम्पक्कम्पियो तथूपमं सत्पुरुषं वदामि यो अर्यसच्चानि अविज्जपसति इदम्पि संगे रतनं पनीतम् इति न सच्चिन सुवत्ति होतु ये अर्यसच्चानि विभावयन्ति गम्भीरपण्येन सुदेशितानि किञ्जापि ते होन्ति भूसप्पमत्ता न ते भवं वर्धममादियन्ति इदम्पि संगे रतनं पनीतम् इति न सच्चिन सुवत्ति होतु सहावसादस्सन सम्पदाय तयस्सु धम्मा जहिता भवन्ति सक्काय दिट्ठि विचिकित्सितञ्च शीलव्रत परमासोजा जतुह पायहि जाविप्पमुत्तो छजाभिधानानि अभवुकातुम् इदम्पि संगे रतनं पनीतम् इति न सच्चिन सुवत्ति होतु किं
किञ्जापि शोकं करोति पापकं कायेन वाचायुधचेतसा वा अभव्यसोतसपट्टिच्छदाय अभव्यतातित्थपदस्सवुत्ता इदम्पि सङ्घे रतनं पनीतम् इति न सज्जेन सुवद्धि होतु वनपगुम्पे यथा पुष्सितज्ञे गिम्हानमासे पठमस्मिन् गिमे तथोपमं धम्मवरम् अतिशये निब्बानगामिं परमं हिताय इदम्पि बुद्धेरतनं पनीतम् इति न सज्जेन सुवद्धि होतु वरो वरमो वरदो वराहरो अनुत्तरो धम्मवरम् अतिशये इदम्पि बुद्धेरतनं पनीतम् इति न सज्जेन सुवद्धि होतु क्षीणं पुराणं नवं नत्थि सम्भवं विरक्तचित्तायतिके भवस्मि क्षीणबीजा विरुहि छन्दा निबन्धि धीरा यथायं प्रदीपो इदम्पि सङ्गे रतनं पनीतम् इति न सज्जेन सुवद्धि होतु यानीधभूतानि समागतानि भूमानि वायानि वा अन्तरिक्षे तथागतं देवमनुष्यपूजितं बुरं नमस्साम सुवद्धि होतु यानीधभूतानि समागतानि भूमानि वायानि वा अन्तरिक्षे तथागतं देवमनुष्यपूजितं धम्मं नमस्साम सुवद्धि होतु यानीधभूतानि समागतानि भूमानि वायानि वा अन्तरिक्षे तथागतं देवमनुष्यपूजितं सङ्घं नमस्साम सुवद्धि होतु यानीधा बुद्धानि समागतानि भूमानि वायानि वा अन्तरिक्षे सवेव बुद्धा सुमना भवन्तु अतोऽपि सत्कर्त्स्या सुनन्तु भासितम् तस्मा हि बुद्धानि सामित्थ सवे मित्तं करोतमानुष्यापजाय दिवाजरट्टो जहरन्ति ये बलिं तस्मा हीने रक्षतापमत्ता यं किञ्चिवित्तं मिधावाहुरं वा सज्ञसुवायं रतनं पनीतम् ननो समं मत्थि तथागतेन इदम्पि बुद्धेरतनं पनीतम् इति न सज्जेन सुवद्धि होतु हयं विरागं ममतं पनीतं यदज जगासख्यमुनि समाहितो न तेन धम्मन समद्धि किञ्जि इदम्पि धम्मे रतनं पनीतम् इति न सज्जेन सुवद्धि होतु यं बद्धसेट्ठोपरिवननायि शुचिं समाधिमानन्तरिकन्यमाहु समाधिना तेन समो न विज्जति
इदं पीठं मे रतनं पनीतम् इति न सच्चिन सुवत्ति होतु ये पुग्गलार्थशतं पसट्ठ जट्टारि एतानि युगानि होन्ति ते दक्षिणया सुगतः ससावका एते सुदिनानि महोत्फलानि इदम्पि संगे रतनं पनीतम् इति न सच्चिन सुवत्ति होतु ये सुपयुक्ता मनसा तलेन निकामिनो गौतमशासनं हि ते पत्तिपत्तामतं विगेह लट्ठामुठानि भूतिं भुञ्जमाना इदम्पि संगे रतनं पनीतम् इति न सच्चिन सुवत्ति होतु यथिन्दखिलो पठविंसितोऽस्य जतुभिवातिभियसम्पक्कम्पियो तथूपमं सत्पुरुषं वदामि यो अर्यसच्चानि अविज्ञपसति इदम्पि संगे रतनं पनीतम् इति न सच्चिन सुवत्ति होतु ये अर्यसच्चानि विभावयन्ति गम्भीरपण्येन सुदेशिकानि किञ्जापि ते होन्ति भूसप्पमत्ता न ते भवं वट्टममादियन्ति इदम्पि संगे रतनं पनीतम् इति न सच्चिन सुवत्ति होतु सहावसादस्सन सम्पदाय तयस्सु धम्मा जहिता भवन्ति सक्काय दिट्ठि विचिकित्सितञ्च शीलव्रत परमासोजा जतुह पायहि जाविप्पमुत्तो छजाभिधानानि अभब्बुकातुम् इदम्पि संगे रतनं पनीतम् इति न सच्चिन सुवत्ति होतु किञ्जापि शोकं मम करोति पापकं कायेन वाचायुधचेतसा वा अभव्यसोतसपट्टिच्छदाय अभवतातित्थपदस्सवुत्ता इदम्पि संगे रतनं पनीतम् इति न सच्चिन सुवत्ति होतु वनपगुम्पे यथा पुष्सितज्ञे गिम्हानमासे पठमस्मिन् गिमे तथूपमं धम्मवरम् अतिशये निब्बानगामिं परमं हिताय इदम्पि बुद्धेरतनं पनीतम् इति न सच्चिन सुवत्ति होतु वरो वरमो वरदो वराहरो अनुत्तरो धम्मवरम् अतिशये इदम्पि बुद्धेरतनं पनीतम् इति न सच्चिन सुवत्ति होतु क्षीणं पुराणं नवं नत्थि सम्भवं विरक्तचित्तायति के भवस्मि ते क्षीणबीजा विरोहि छन्दा निबन्धि धीरा यथायं प्रदीपो इदम्पि संगे रतनं पनीतम् इति न सच्चिन सुवत्ति होतु यानि भूतानि समागतानि
भुमानि वायानि वा अन्तरिक्षे तथागतं देवमनुस्सपूजितं बुरं नमस्सामसुवत्थिहोतु यनीधभूतानि समागतानि भुमानि वायानि वा अन्तरिक्षे तथागतं देवमनुस्सपूजितं धम्मं नमस्सामसुवत्थिहोतु यनीधभूतानि समागतानि भुमानि वायानि वा अन्तरिक्षे तथागतं देवमनुस्सपूजितं संघं नमस्सामसुवत्थिहोतु। यानिधा भूतानि समागतानि भुमानि वायानि वा अन्तरिक्षे सवेव भूता सुमना भवन्तु अतोऽपि सत्कृत्या सुनन्तु भासितम् तस्मा हि बुद्धानि सामित्थसवे मित्तं करोतमानुष्यापजाय दिवाजरट्टो जहरन्ति ये बलिं तस्मा हीने रक्षतापमत्ता यं किञ्चिवित्तं मिधावाहुरं वा सज्ञसुवायं रतनं पनीतं ननो समं मत्थि तथागतेन इदम्पि बुद्धेरतनं पनीतम् इति न सच्चिन सुवत्थिहोतु। खयं विरागं ममतं पनीतं यदज जगासख्यमुनि समाहितो न तेन धम्मन समत्थि किञ्जि इदम्पि धम्मे रतनं पनीतम् इति न सच्चिन सुवत्थिहोतु। यं बद्धसेट्ठोपरिवर्णयि शुचिं समाधिमानन्तरिकन्यमाहु समाधिना तेन समो न विज्जति इदम्पि धम्मे रतनं पनीतम् इति न सच्चिन सुवत्थिहोतु। ये पुग्गलार्थशतं पसट्ठा जट्टारि एतानि युगानि होन्ति ते दक्षिणया सुगतस्य सावका एतेषु दिनानि महोत्फलानि इदम्पि संगे रतनं पनीतम् इति न सच्चिन सुवत्थिहोतु। ये सुपयुक्ता मनसा तलेन निकामिनो गौतमशासनं हि ते पत्तिपत्तामतं विगेह लट्ठामुठानि भूतिं भुञ्जमाना इदम्पि संगे रतनं पनीतम् इति न सच्चिन सुवत्थिहोतु। यथिन्दखिलो पृथिवीं सितोषिय जतुभिवातिभियसम्पक्कम्पियो तथूपमं सत्पुरुषं वदामि यो अर्यसच्चानि अविज्जपसति इदम्पि संगे रतनं पनीतम् इति न सच्चिन सुवत्थिहोतु। ये अर्यसच्चानि विभावयन्ति गम्भीरपण्येन सुदेशिकानि
किञ्जापि ते होन्ति भुसप्पमत्ता न ते भवं वट्टममादियन्ति इदम्पि सङ्गे रत्नं पनीतम् इति न सज्जिना सुवत्ति होतु सहावसादस्सन सम्पदाय तयः सुधम्मा जहिता भवन्ति सक्काय दिट्ठी विचिकित्सितञ्ज शीलव्रत परमासोजा जतुह पायहि जाविप्पमुत्तो छजाभिधानानि अभब्बुकातुम् इदम्पि सङ्गे रत्नं पनीतम् इति न सज्जिन सुवत्ति होतु किञ्जापि शोकं मम करोति पापकं कायेन वाचायुधचेतसा वा अभब्बुसोतसपट्टिच्छदाय अभब्बतातिट्ठपदस्सवुत्ता इदम्पि सङ्गे रत्नं पनीतम् इति न सज्जिन सुवत्ति होतु वनप्पगुम्पे यथा पुस्सितज्ञे गिम्हानमासे पठमस्मिन् गिमे तथोपमं धम्मवरम् अतिशये निब्बानगामिं परमं हिताय इदम्पि बुद्धेरत्नं पनीतम् इति न सज्जिन सुवत्ति होतु वरो वरमो वरदो वराहरो अनुत्तरो धम्मवरम् अतिशये इदम्पि बुद्धेरत्नं पनीतम् इति न सज्जिन सुवत्ति होतु क्षीणं पुराणं नवं नत्थिसम्भवं विरक्तचित्तायति के भवस्मि क्षीणबीजा विरुर्हि छन्दा निबन्धि धीरा यथायं प्रदीपो इदम्पि सङ्गे रत्नं पनीतम् इति न सज्जिन सुवत्ति होतु यानीध भूतानि समागतानि भूमानि वा यानि वा अन्तरिक्षे तथागतं देवमनुष्यपूजितं बुधं नमस्साम सुवत्ति होतु यानीध भूतानि समागतानि भूमानि वा यानि वा अन्तरिक्षे तथागतं देवमनुष्यपूजितं धम्मं नमस्साम सुवत्ति होतु यानीध भूतानि समागतानि भूमानि वा यानि वा अन्तरिक्षे तथागतं देवमनुष्यपूजितं सङ्घं नमस्साम सुवत्ति होतु यानीधा भूतानि समागतानि भूमानि वा यानि वा अन्तरिक्षे सवेव भूता सुमना भवन्तु अतोऽपि सत्कर्त्स्या सुनन्तु भासितम् तस्मा हि बुद्धानि सामित्थसवे मित्तं करोतमानुष्यापजाय दिवा जरट्टो जहरन्ति ये बलिं तस्मा हीने रक्षतापमत्ता यं किञ्चिविट्टं मिधावाहुरं वा
सग्गिसुवायं रतनं पनीतं ननो समं मत्थि तत्थागतेन इदम्पि बुद्धेरतनं पनीतम् इति न सच्चिन सुवत्ति होतु खयं विरागं ममतं पनीतं यदज जगासख्यमुनि समाहितो न तेन धम्मन समत्थि किञ्जि इदम्पि धम्मे रतनं पनीतम् इति न सच्चिन सुवत्ति होतु यं बद्धसेट्ठोपरि वननायि सुजिं समाधिमानन्तरिकन्यमाहु समाधिना तेन समो न विज्जति इदम्पि धम्मे रतनं पनीतम् इति न सच्चिन सुवत्ति होतु ये पुग्गलार्थशतं पसट्ठा जट्टारि एतानि युगानि होन्ति ते दक्षिणया सुगतः ससावका एते सुदिनानि महोत्फलानि इदम्पि संगे रतनं पनीतम् इति न सच्चिन सुवत्ति होतु ये सुपयुक्ता मनसा तलेन निकामिनो गौतमशासनं हि ते पट्टिपत्तामतं विगेह लट्ठामुठानि भूतिं भुञ्जमाना इदम्पि संगे रतनं पनीतम् इति न सच्चिन सुवत्ति होतु यथिन्दखिलो पठविंसितोऽस्य जतुभिवातिभियसम्पक्कम्पियो तथूपमं सत्पुरुषं वदामि यो अर्यसच्चानि अविज्जपसति इदम्पि संगे रतनं पनीतम् इति न सच्चिन सुवत्ति होतु ये अर्यसच्चानि विभावयन्ति गम्भीरपन्येन सुदेशितानि किञ्जापि ते होन्ति भूसप्पमत्त न ते भवं वट्टममादियन्ति इदम्पि संगे रतनं पनीतम् इति न सच्चिन सुवत्ति होतु सहावसादस्सन सम्पदाय तयस्सु धम्मा जहिता भवन्ति सक्काय दिट्ठि विचिकित्सितञ्ज शीलव्रत परमासोजा जतुह पायहि जाविप्पमुत्तो छजाभिधानानि अभब्बुकातुम् इदम्पि संगे रतनं पनीतम् इति न सच्चिन सुवत्ति होतु किञ्जापि शोकं मम करोति पापकं कायेन वाचायुधजेतसा वा अभब्बुसोतसपट्टिच्छदाय अभब्बतातिट्ठपदस्सवुत्ता इदम्पि संगे रतनं पनीतम् इति न सच्चिन सुवत्ति होतु वनप्पगुम्पे यथा पुष्सितज्ञे गिम्हानमासे पठमस्मिन् गिमे तथूपमं धम्मवरम् अदिशे निपानगामिं परमं हिताय इदम्पि बुद्धेरतनं पनीतम्
इति न सच्चिन सुवत्ति होतु वरो वरमु वरदो वराहरो अनुत्तरो धम्मवरम् अतिशयि इदम्पि बुद्धेरतनं पनीतम् इति न सच्चिन सुवत्ति होतु क्षीणं पुराणं नवं नत्थि सम्भवम् विरक्तचित्तायति के भवस्मि ते क्षीणबीजा विरुर्हि छन्दा निबन्धि धीरा यथायं प्रदीपो इदम्पि संगे रतनं पनीतम् इति न सच्चिन सुवत्ति होतु यानीध भूतानि समागतानि भूमानि वायानि वा अन्तरिक्षे तथागतं देवमनुष्यपूजितं बुरं नमस्साम सुवत्ति होतु यानीध भूतानि समागतानि भूमानि वायानि वा अन्तरिक्षे तथागतं देवमनुष्यपूजितं धम्मं नमस्साम सुवत्ति होतु यानीध भूतानि समागतानि भूमानि वायानि वा अन्तरिक्षे तथागतं देवमनुष्यपूजितं संघं नमस्साम सुवत्ति होतु यानीधा भूतानि समागतानि भूमानि वायानि वा अन्तरिक्षे सबेव भूता सुमना भवन्तु अतोऽपि सत्कर्त्स्या सुनन्तु भासितम् तस्मा हि भूतानि सामित्थ सबे मित्तं करोतमानुष्यापजाय दिवा जरट्टो जहरन्ति ये बलिं तस्मा हीने रक्षतापमत्ता यं किञ्चिवित्तं मिधावाहुरं वा सज्ञसुवायं रतनं पनीतम् ननो समं मत्थि तथागतेन इदम्पि बुद्धेरतनं पनीतम् इति न सच्चिन सुवत्ति होतु हयं विरागं ममतं पनीतं यदज जगासख्यमुनि समाहितो न तेन धम्मन समत्थि किञ्जि इदम्पि धम्मे रतनं पनीतम् इति न सच्चिन सुवत्ति होतु यं बद्धसेट्ठोपरिवर्णयि शुचिं समाधिमानन्तरिकन्यमाहु समाधिना तेन समो न विज्जति इदम्पि धम्मे रतनं पनीतम् इति न सच्चिन सुवत्ति होतु ये पुग्गलार्थशतं पसट्ठा जट्टारि एतानि युगानि होन्ति ते दक्षिणया सुगतस्य सावका एते सुदिनानि महोत्फलानि इदम्पि संगे रतनं पनीतम् इति न सच्चिन सुवत्ति होतु ये सुपयुक्ता मनसा तलेन निकामिनो गौतमशासनं हि ते पट्टिपत्
पयुत्तामतं विगेह लट्ठामुठानि भूतिं भुञ्जमाना इदम्पि संगे रतनं पनीतम् इति न सच्चिन सुवत्ति होतु यथिन्दखिलो पठविंसितोऽस्य जतुभिवातिभियसम्पक्कम्पियो तथूपमं सत्पुरुषं वदामि यो अर्यसच्चानि अविज्ञपसति इदम्पि संगे रतनं पनीतम् इति न सच्चिन सुवत्ति होतु ये अर्यसच्चानि विभावयन्ति गम्भीरपण्येन सुदेशितानि किञ्जापि ते होन्ति भूसप्पमत्ता न ते भवं वट्टममादियन्ति इदम्पि संगे रतनं पनीतम् इति न सच्चिन सुवत्ति होतु सहावसादस्सन सम्पदाय तयस्सु धम्मा जहिता भवन्ति सक्काय दिट्ठि विचिकित्सितञ्च शीलव्रत परमासोजा जतुह पायहि जाविप्पमुत्तो छजाभिधानानि अभब्बुकातुम् इदम्पि संगे रतनं पनीतम् इति न सच्चिन सुवत्ति होतु किञ्जापि शोकं करोति पापकं कायेन वाचायुधचेतसा वा अभब्बुसोतसपट्टिच्छदाय अभब्बतातित्थपदस्य उत्ता इदम्पि संगे रतनं पनीतम् इति न सच्चिन सुवत्ति होतु वनप्पगुम्पे यथा पुष्सितज्ञे गिम्हानमासे पठमस्मिन् गिमे तथूपमं धम्मवरम् अतिशये निब्बानगामिं परमं हिताय इदम्पि बुद्धेरतनं पनीतम् इति न सच्चिन सुवत्ति होतु वरो वरमो वरदो वराहरो अनुत्तरो धम्मवरम् अतिशये इदम्पि बुद्धेरतनं पनीतम् इति न सच्चिन सुवत्ति होतु क्षीणं पुराणं नवं नत्थि सम्भवं विरक्तचित्तायति के भवस्मि ते क्षीणबीजा विरोहि छन्दा निबन्धि धीरा यथायं प्रदीपो इदम्पि संगे रतनं पनीतम् इति न सच्चिन सुवत्ति होतु यानीध भूतानि समागतानि भूमानि वा यानि वा अन्तरिक्षे तथागतं देवमनुष्यपूजितं बुरं नमस्साम सुवत्ति होतु यानीध भूतानि समागतानि भूमानि वा यानि वा अन्तरिक्षे तथागतं देवमनुष्यपूजितं धम्मं नमस्साम सुवत्ति होतु यानीध भूतानि समागतानि भूमानि वा यानि वा अन्तरिक्षे तथागतं देवमनुष्यपूजितं
संघं नमस्सामसुवद्धि होतु। यानि धा बुद्धानि समागतानि भूमानि वा यानि वा अन्तरिक्षे सवेव बुद्धा सुमना भवन्तु अतोऽपि सत्कर्त्स्या शृण्वन्तु भासितम्। तस्मा हि बुद्धानि सामित्थ सवे मित्तं करोतमानुष्यापजाय दिवा जरट्टो जहरन्ति ये बलिं तस्मा हीने रक्षतापमत्ता। यं किञ्चिवित्तं मेधावाहुरं वा सज्ञसुवायं रतनं पनीतं ननो समं मत्थि तथागतेन इदम्पि बुद्धेरतनं पनीतम् इति न सच्चिन सुवद्धि होतु। खयं विरागं ममतं पनीतं यदज जगासख्यमुनि समाहितो न तेन धम्मन समद्धि किञ्जि इदम्पि धम्मे रतनं पनीतम् इति न सच्चिन सुवद्धि होतु। यं बद्धसेट्ठोपरिवर्णयि शुचिं समाधिमानन्तरिकन्यमाहु समाधिना तेन समो न विज्जति इदम्पि धम्मे रतनं पनीतम् इति न सच्चिन सुवद्धि होतु। ये पुग्गलार्थशतं पसट्ठा जट्टारि एतानि युगानि होन्ति ते दक्षिणया सुगतस्य सावका एतेषु दिनानि महोत्फलानि इदम्पि संगे रतनं पनीतम् इति न सच्चिन सुवद्धि होतु। ये सुपयुक्ता मनसा तलेन निकामिनो गौतमशासनं हि ते पत्तिपत्तामतं विगेह लट्ठामुठानि भूतिं भुञ्जमाना इदम्पि संगे रतनं पनीतम् इति न सच्चिन सुवद्धि होतु। यथिन्दखिलो पृथिवीं सितोषिय जतुभिवातिभिः सम्पक्कम्पियो तथूपमं सत्पुरुषं वदामि यो अर्यसच्चानि अविज्जपसति इदम्पि संगे रतनं पनीतम् इति न सच्चिन सुवद्धि होतु। ये अर्यसच्चानि विभावयन्ति गम्भीरपण्येन सुदेशितानि किञ्जापि ते होन्ति भूसप्पमत्ता न ते भवं वट्टममादियन्ति इदम्पि संगे रतनं पनीतम् इति न सच्चिन सुवद्धि होतु। सहावसादस्सन सम्पदाय तयस्सु धम्मा जहिता भवन्ति सक्काय दिट्ठि विचिकित्सितञ्च शीलव्रत परमासोजा जतुह पायहि जाविप्पमुत्तो छजाभिधानानि अभब्बुकातुम्
इदम्पि सङ्गे रत्नं पनीतम् इति न सच्चेन सुवद्धि होतु किञ्जापि शोकं मम करोति पापकं कायेन वाचायुधचेतसा वा अभव्यसोतसपट्टिच्छदाय अभवतातित्थपदस्स उत्ता इदम्पि सङ्घे रत्नं पनीतम् इति न सच्चेन सुवद्धि होतु वनपगुम्पे यथा पुष्सितज्ञे गिम्हानमासे पठमस्मिन् गिमे तथोपमं धम्मवरम् अतिशये निब्बानगामिं परमं हिताय इदम्पि बुद्धेरत्नं पनीतम् इति न सच्चेन सुवद्धि होतु वरो वरमो वरदो वराहरो अनुत्तरो धम्मवरम् अतिशये इदम्पि बुद्धेरत्नं पनीतम् इति न सच्चेन सुवद्धि होतु क्षीणं पुराणं नवं नक्तिसम्भवं विरक्तचित्तायति के भवस्मि क्षीणबीजा विरोहि छन्दा निबन्धि धीरा यथायं प्रदीपो इदम्पि सङ्गे रत्नं पनीतम् इति न सच्चेन सुवद्धि होतु यानीध भूतानि समागतानि भूमानि वा यानि वा अन्तरिक्षे तथागतं देवमनुष्यपूजितं बुरं नमस्साम सुवद्धि होतु यानीध भूतानि समागतानि भूमानि वा यानि वा अन्तरिक्षे तथागतं देवमनुष्यपूजितं धम्मं नमस्साम सुवद्धि होतु यानीध भूतानि समागतानि भूमानि वा यानि वा अन्तरिक्षे तथागतं देवमनुष्यपूजितं सङ्घं नमस्साम सुवद्धि होतु यानीधा भूतानि समागतानि भूमानि वा यानि वा अन्तरिक्षे सवेव भूता सुमना भवन्तु अतोऽपि सत्कर्त्स्या सुनन्तु भासितम् तस्मा हि भूतानि सामित्थ सवे मित्तं करोतमानुष्यापजाय दिवा जरट्टो जहरन्ति ये बलिं तस्मा हीने रक्षतापमत्ता यं किञ्चिवित्तं मिधावाहुरं वा सज्ञसुवायं रत्नं पनीतं ननो समं मत्थि तथागतेन इदम्पि बुद्धेरत्नं पनीतम् इति न सच्चेन सुवद्धि होतु हयं विरागं ममतं पनीतं यदज जगासख्यमुनि समाहितो न तेन धम्मन समद्धि किञ्जि इदम्पि धम्मे रत्नं पनीतम् इति न सच्चेन सुवद्धि होतु यं बद्धसेट्ठो परिवननायि शुचिं
समाधिमानन्तरिकन्यमाहु समाधिना तेन समो न विद्यते इदं पीठं मे रत्नं पनीतम् इति न सच्चिन सुवत्ति होतु ये पुग्गलार्थशतं पसट्ठा जट्टारि एतानि युगानि होन्ति ते दक्षिणया सुगतस्य सावका एतेषु दिनानि महोत्फलानि इदम्पि संगे रत्नं पनीतम् इति न सच्चिन सुवत्ति होतु ये सुपयुक्ता मनसा दलेन निकामिनो गौतमशासनं हि ते पत्तिपत्तामतं विगेह लट्ठामुधानि भूतिं भुञ्जमाना इदम्पि संगे रत्नं पनीतम् इति न सच्चिन सुवत्ति होतु यथिन्दखिलो पठविंसितोऽस्य जतुभिवातिभियसम्पक्कम्पियो तथूपमं सत्पुरुषं वदामि यो अर्यसच्चानि अविज्ञपसति इदम्पि संगे रत्नं पनीतम् इति न सच्चिन सुवत्ति होतु ये अर्यसच्चानि विभावयन्ति गम्भीरपण्येन सुदेशितानि किञ्जापि ते होन्ति भूसप्पमत्ता न ते भवं वट्टममादियन्ति इदम्पि संगे रत्नं पनीतम् इति न सच्चिन सुवत्ति होतु सहावसादस्सन सम्पदाय तयस्सु धम्मा जहिता भवन्ति सक्काय दिट्ठि विचिकित्सितं च शीलव्रत परमासोजा जतुह पायहि जाविप्पमुत्तो छजाभिधानानि अभब्बुकातुम् इदम्पि संगे रत्नं पनीतम् इति न सच्चिन सुवत्ति होतु किञ्जापि शोकं मम करोति पापकं कायेन वाचायुधचेतसा वा अभब्बुसोतसपट्टिच्छदाय अभब्बतातिट्ठपदस्य वुत्ता इदम्पि संगे रत्नं पनीतम् इति न सच्चिन सुवत्ति होतु वनप्पगुम्पे यथा पुष्सितज्ञे गिम्हानमासे पठमस्मिन् गिमे तथूपमं धम्मवरम् अदिशये निपानगामिं परमं हिताय इदम्पि बुद्धे रत्नं पनीतम् इति न सच्चिन सुवत्ति होतु वरो वरमु वरदो वराहरो अनुत्तरो धम्मवरम् अदिशये इदम्पि बुद्धे रत्नं पनीतम् इति न सच्चिन सुवत्ति होतु क्षीणं पुराणं नवं नत्थि सम्भवं विरक्तचित्तायति के भवस्मि ते क्षीणबीजा विरोहि छन्दा निबन्धि धीरा यथायं प्रदीपो इदम्पि संगे रत्नं पनीतम्
इति न सच्चिन सुवत्ति होतु। यानीध भूतानि समागतानि भूमानि वा यानि वा अन्तरिक्षे तथागतं देवमनुस्सपूजितं बुरं नमस्सामसुवत्ति होतु। यानीध भूतानि समागतानि भूमानि वा यानि वा अन्तरिक्षे तथागतं देवमनुस्सपूजितं धम्मं नमस्सामसुवत्ति होतु। यानीध भूतानि समागतानि भूमानि वा यानि वा अन्तरिक्षे तथागतं देवमनुस्सपूजितं संघं नमस्सामसुवत्ति होतु। यानीधा भूतानि समागतानि भूमानि वा यानि वा अन्तरिक्षे सवेव भूता सुमना भवन्तु अतोऽपि सक्कत्स्या सुनन्तु भासितम्। तस्मा हि भूतानि सामित्थ सवे मित्तं करोतमानुष्यापजाय दिवा जरट्टो जहरन्ति ये बलिं तस्मा हीने रक्षतापमत्ता। यं किञ्चिवित्तं मिधावाहुरं वा सज्ञसुवायं रतनं पनीतं ननो समं मत्थि तथागतेन इदम्पि बुद्धेरतनं पनीतम् इति न सच्चिन सुवत्ति होतु। खयं विरागं ममतं पनीतं यदज जगासख्यमुनि समाहितो न तेन धम्मन समत्थि किञ्जि इदम्पि धम्मे रतनं पनीतम् इति न सच्चिन सुवत्ति होतु। यं बद्धसेट्ठोपरिवर्णयि शुचिं समाधिमानन्तरिकन्यमाहु समाधिना तेन समो न विज्जति इदम्पि धम्मे रतनं पनीतम् इति न सच्चिन सुवत्ति होतु। ये पुग्गलार्थशतं पसट्ठा जट्टारि एतानि युगानि होन्ति ते दक्षिणया सुगतस्य सावका एतेषु दिनानि महोत्फलानि इदम्पि संगे रतनं पनीतम् इति न सच्चिन सुवत्ति होतु। ये सुपयुक्ता मनसा तलेन निकामिनो गौतमशासनं हि ते पत्तिपत्तामतं विगेह लट्ठामुठानि भूतिं भुञ्जमाना इदम्पि संगे रतनं पनीतम् इति न सच्चिन सुवत्ति होतु। यथिन्दखिलो पठविंसितोऽस्य जतुभिवातिभियसम्पक्कम्पियो तथूपमं सत्पुरुषं वदामि यो अर्यसच्चानि अविज्जपसति इदम्पि संगे रतनं पनीतम् इति न सच्चिन सुवत्ति होतु।
ये अर्यसज्जानि विभावयन्ति गम्भीरपण्येन सुदेशितानि किञ्जापि ते होन्ति भुसप्पमत्त न ते भवं वट्टममादियन्ति इदम्पि सङ्गे रत्नं पनीतम् इति न सज्जेन सुवत्ति होतु सहावसादस्सन सम्पदाय तयस्सु धम्मा जहिता भवन्ति सक्काय दिट्ठि विचिकित्सितञ्च शीलव्रत परमासोजा जतुह पायेहि जाविप्पमुत्तो छजाभिधानानि अभब्बुकातुम् इदम्पि सङ्गे रत्नं पनीतम् इति न सज्जेन सुवत्ति होतु किञ्जापि शोकं करोति पापकं कायेन वाचायुधचेतसा वा अभब्बुसोतसपट्टिच्छदाय अभव्वतातिट्ठपदस्य उत्ता इदम्पि सङ्गे रत्नं पनीतम् इति न सज्जेन सुवत्ति होतु वनप्पगुम्पे यथा पुष्सितज्ञे गिम्हानमासे पठमस्मिन् गिमे तथोपमं धम्मवरम् अतिशये निपानगामिं परमं हिताय इदम्पि बुद्धेरत्नं पनीतम् इति न सज्जेन सुवत्ति होतु वरो वरमो वरदो वराहरो अनुत्तरो धम्मवरम् अतिशये इदम्पि बुद्धेरत्नं पनीतम् इति न सज्जेन सुवत्ति होतु क्षीणं पुराणं नवं नत्थि सम्भवं विरक्तचित्तायति के भवस्मि ते क्षीणबीजा विरुर्हि छन्दा निबन्धि धीरा यथायं प्रदीपो इदम्पि सङ्गे रत्नं पनीतम् इति न सज्जेन सुवत्ति होतु यानीध भूतानि समागतानि भूमानि वा यानि वा अन्तरिक्षे तथागतं देवमनुष्यपूजितं बुरं नमस्साम सुवत्ति होतु यानीध भूतानि समागतानि भूमानि वा यानि वा अन्तरिक्षे तथागतं देवमनुष्यपूजितं धम्मं नमस्साम सुवत्ति होतु यानीध भूतानि समागतानि भूमानि वा यानि वा अन्तरिक्षे तथागतं देवमनुष्यपूजितं सङ्घं नमस्साम सुवत्ति होतु यानीधा भूतानि समागतानि भूमानि वा यानि वा अन्तरिक्षे सवेव भूता सुमना भवन्तु अतोऽपि सत्कर्त्स्या सुनन्तु भासितम् तस्मा हि बुद्धानि सामित्थसवे मित्तं करोतमानुष्यापजाय दिवाजरट्
ततो जाहरन्ति ये बलिं तस्माहीने रक्षतापमत्ता यं किञ्चिवित्तं मिधावाहुरं वा सज्ञसुवायं रतनं पनीतं ननो समं मत्थि तत्थागतेन इदम्पि बुद्धेरतनं पनीतम् इति न सच्चिन सुवत्ति होतु हयं विरागं ममतं पनीतं यदज जगासख्यमुनि समाहितो न तेन धम्मन समत्थि किञ्जि इदम्पि धम्मे रतनं पनीतम् इति न सच्चिन सुवत्ति होतु यं बद्धसेट्ठोपरिवननायि सुजिं समाधिमानन्तरिकन्यमाहु समाधिना तेन समो न विज्जति इदम्पि धम्मे रतनं पनीतम् इति न सच्चिन सुवत्ति होतु ये पुग्गलाट्ठशतं पसट्ठा जट्टारि एतानि युगानि होन्ति ते दक्षिणेया सुगतः ससावका एते सुदिनानि महोत्फलानि इदम्पि संगे रतनं पनीतम् इति न सच्चिन सुवत्ति होतु ये सुपयुक्ता मनसा तलेन निकामिनो गौतमशासनं हि ते पट्टिपत्तामतं विगेह लट्ठामुधानि भूतिं भुञ्जमाना इदम्पि संगे रतनं पनीतम् इति न सच्चिन सुवत्ति होतु यथिन्दखिलो पठविंसितोऽस्य जतुभिवातिभियसम्पक्कम्पियो तथूपमं सत्पुरुषं वदामि यो अर्यसच्चानि अविज्जपसति इदम्पि संगे रतनं पनीतम् इति न सच्चिन सुवत्ति होतु ये अर्यसच्चानि विभावयन्ति गम्भीरपन्येन सुदेशितानि किञ्जापि ते होन्ति भूसप्पमत्त न ते भवं वट्टममादियन्ति इदम्पि संगे रतनं पनीतम् इति न सच्चिन सुवत्ति होतु सहावसादस्सन सम्पदाय तयस्सु धम्मा जहिता भवन्ति सक्काय दिट्ठि विचिकित्सितञ्ज शीलव्रत परमासोजा जतुह पायहि जाविप्पमुत्तो छजाभिधानानि अभब्बुकातुम् इदम्पि संगे रतनं पनीतम् इति न सच्चिन सुवत्ति होतु किञ्जापि शोकं मम करोति पापकं कायेन वाचायुधचेतसा वा अभब्बुसोतसपट्टिच्छदाय अभब्बतातित्थपदस्सवुत्ता इदम्पि संगे रतनं पनीतम् इति न सच्चिन सुवत्ति होतु वनपगुम्पे यथा पुस्सितज्ञे गिम्हानमासे पठमस्मिन् गिमे
तथोपमं धम्मवरम् अतिशये निपानगामिं परमं हिताय इदम्पि बुद्धेरतनं पनीतम् इति न सच्चिन सुवद्धि होतु वरो वरमो वरदो वराहरो अनुत्तरो धम्मवरम् अतिशये इदम्पि बुद्धेरतनं पनीतम् इति न सच्चिन सुवद्धि होतु क्षीणं पुराणं नवं नत्थि सम्भवं विरक्तचित्तायति के भवस्मि ते क्षीणबीजा विरुहि छन्दा निबन्धि धीरा यथायं प्रदीपो इदम्पि सङ्गे रतनं पनीतम् इति न सच्चिन सुवद्धि होतु यानीध भूतानि समागतानि भूमानि वा यानि वा अन्तरिक्षे तथागतं देवमनुष्यपूजितं बुधं नमस्साम सुवद्धि होतु यानीध भूतानि समागतानि भूमानि वा यानि वा अन्तरिक्षे तथागतं देवमनुष्यपूजितं धम्मं नमस्साम सुवद्धि होतु यानीध भूतानि समागतानि भूमानि वा यानि वा अन्तरिक्षे तथागतं देवमनुष्यपूजितं संघं नमस्साम सुवद्धि होतु।